मिक्स बाय डीजे आरिफ। मिक्स बाय डीजे आरिफ। चुमाल बॉडी टाटका कमर से मारता के वो पे झटका कमर से मारता रे दादा बाटे कुआर का चुमाल बॉडी टाटका कमर से मारता के वो पे झटका बॉडी स्टाइल में बूढ़ले दादा बॉडी स्टाइल में बूढ़ले दादा दू गो चोटी बा ए छमरी के नाम का तो छोटी बा चोली में पर दू गो पावर रोटी बा ए छमरी के नाम का तो छोटी बा चोली में पर दू गो पावर रोटी बा चोली में पर दू गो पावर रोटी बा। रिकॉर्डिंग बाय मिक्स बाय डीजे आरिफ। मिक्स बाय डीजे आरिफ। छोटी बा चोली में पर दू गो पावर रोटी बा कानून में पेन्हे कौन बाली लमहर साउथ हीरोइन लागे 32 के कमर साउथ हीरोइन लागे जान लेबे कानून में पेन्हे कौन बाली लमहर साउथ हीरोइन लागे 32 के कमर देला हिलाई मार करवाई देला हिलाई मार करवाई बुढ़वा खोलल धोती बा ए छमरी के नाम का तो छोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा ए छमरी के नाम का तो छोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा बा चोली में मिक्स बाय डीजे आरिफ। मिक्स बाय डीजे आरिफ। घोड़ा सहन बजाज। छमरी के नाम का तो छोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा नाचत बाके पीका पवा हिला के अब से कारो हिला के जाई मुआ के अब से कारो हिला के रहे मुआ के नाचत बाके पीका पवा हिला के अब से कारो हिला के जाई मुआ के राइटर रया मन पप्पू संग मिक्स बाय डीजे आरिफ। मन पप्पू सयामल सासा राम वाला रोटी बा ए छमडी के नाम का तो छोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा ए छमडी के नाम का तो छोटी बा चोली में कर दू गो पावर रोटी बा बा बा। रिकॉर्डिंग बाय सुनीत। मिक्स बाय डीजे आरिफ।